Welcome back, welcome back, welcome back. तो संगवारी हो, आज के मोर ब्लॉग में आप मन के स्वागत करत हूँ। और आज के ब्लॉग ला मैं यहीं मेर खतम करत हूँ, काबर कि आज बताए बर कुछ नहीं है। लेकिन हे का, हे, मैं भुलात रहें। देखा संगवारी, अभी मोला मारे पीटे का चक्कर बर लगत हे, काबर कि देखा, मैं हा लड़की मन ला उतना ज़्यादा कंपेयर नहीं करव। उहू मन जेला हमन कर सकथन, तेला उहू मन कर सकथे, लेकिन एहू जगह म उसने अच्छे, जेला हमन कर सकथन, तेला उहू मन कर सकथे। लेकिन एमेर भाई ये सीन आ गए कि संगवारी, जेला ओ कर सकथे, ओला अभी मैं नहीं कर सकत हूँ, क्योंकि हल्का हल्का ओला मैं जानता, हल्का हल्का नहीं, वो पूरा जानथे, और वो पूरा जानथे संगवारी, वो पूरा, है ना, वो मतलब कि वो ना मिस्त्री है, प्लस वो ना प्लास्टर करत हे। मोर दिमाग है ना, का कहूँ, मतलब काम नहीं करत हे अभी। कुछ लाना है का? हाँ, हाँ। तो ई बात है संगवारी हो, मोर दिल ना धक ले करिस, ओला देखे तो अब महूँ ठान डारे कि ओखर बराबरी करे भे मेरी जान, ऐसे कहें, रायपुर शहर में बोलते हैं। तो संगवारी हो, देख सकत हे, दे, वही दीदी की बात करत रहे, मैं देखा दे, प्लास्टर करत हे, दवा बल्लू ऐसे की के, देखत है ना। और ये साइड में हमार काम चलत हे, तो ये ती हमन के जोड़ई बूता चलत हे। और ये कॉलोनी हरे संगवारी, देखत हे कितना बेहतरीन बेहतरीन घर है दादा रे, देखत हे। ये ती अगल बगल में आडन गार्डन माडन, प्लस ना एक चीज अउ हे गा, कॉलोनी ही कॉलोनी होथे। देखत हे कितना सुंदर सुंदर सीन है।